এই ছড়া দেখো তার জীবন কেদিন ফার্স্ট বাহারি গেলে নিয়ে তো জীবন কেদিন আজ বল বাহারি গেছু ଶୋଇଥିଲୁ ରାତିରେ କିସ କରୁଥିଲୁ କି ଏଠି ମୁଁ ତ ଖେଳୁଥିଲି ପ୍ରମାଣ କିସ ରାସ୍ତା ଆମେ ଏପଟେ ଯିବାନି ଆମେ ସିଧା ଯିବୁ ବମ୍ବେ ଛକ ଲାଇନରେ বুঝলো ফাইনালি না नमस्ते दोस्तों, मैं हूं आपका प्यारा दोस्त डीजे गौतम जयसवाल फ्रॉम झारखंड। तो चलिए आप सभी को अपने बेस और क्वालिटी से रूबरू